चल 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 हली हलिया। अरे बाबा जाना तनी जी का रे गोड़ा दुखाए लगल। मुंह एकदम चैन से ना रहला ना, तोर मुंह में एकदम लगामे ना रहला एकदम एकदम। अब चालू कर दिली अपन रेडियो तो चालू रहला। जाना तनी का रवा के पाके हमर जीवन धन हो गइल एकदम। रवा के पाके भगवान भोलेनाथ से मांगत रहनी रउवे के, रउवे जैसा ना रउवे के दे देना हमरा के भगवान जी। रउवा के पाके एकदम हमार जिंदगी तर गइल। वो कहे हाँ अब काहे कह तनी कुछ देखा तनी तबे न कनी। हां हम मेहरारू तो बड़ा अपन मरद के गरियावत तली से तू कहतल कि धन हो गनी पाके। ए त जौन मरद में जौन मेहरारू गरियावत होई सब मरद के अपना ना वो खुदे छिनरी होई स हराम खोरिन होई स। वो कहे मार देखनी हो ओ भौजी मार गरियावत रहली है। हम त अपन मरद के इतना चाहिए ना कि कहबे मत करी एकदम। ओरे अब बहुते मानी ना हमर जीवन धन हो गेल रवा के पाके। हमार मेहरारू कर सकी हमारा निर्बाध तहरा पर रह गोनी, हमारा निर्बाध तहरा पर रह गोनी। जानतनी मरद कतनो दे दिया कमा के। जानतनी हम रउआ पे रह गइनी, इहे सबसे बड़की बात बा। कैसे रउआ पे हम रह गइनी? कहे भागु रहती का? पागल हो गइल का जी? हां माने हमर रहन पे हमर चाल पे रउआ कैसे हमरा पे रह गइनी? ई हम कहतनी। तू है ना कहतनी माने काहे बड़ाई करे लगल? हम तो बड़ाई कबर और करी ना कतही करी ना, ऐसा बात नहीं खे। जैसन पौले बनी भगवान हमारा के जय गंगा मैया। आज तारा मुख से माने बड़ाई मरद के सुनत न त कबो मेहरारू कोनो अपना मरद के बड़ाई ना करले सो कर से हइसन बा हइसे बा हइसे करता हइसे करता होनी के ना करते तो मत करो सा। हां लेकिन अपन मरद के गंगा नहा के काहे तू बड़ाई करतल हम जानत नहीं। माने अपन मर्द के धन्य हो गइल बनी पाके त माने रवा काहे हम करत धन्य बालू तू काहे बानी? अबे बेकार हो जाई। कबो ना हमरा खातिर बेकार कैसे? हां कैसे? संगे संगे जातनी गोबर पथवावे, संगे संगे खाना बनावतनी, संगे संगे बाजार करवावतनी, संगे संगे हौ करवावतनी, हौ करवावतनी त मर्दा नीक बा। आ वे एगो खाली ना कोइनी ए तब हमरा खातिर बनिए रह खाली ना कोइनी तब बाप रे बाप मैं मरे से कि दुनिया में फैला के हई नहीं करत हो नहीं करत फलान त ठेकान देखी अब करी चाहे ना करी ठीक ना अतने कम से बड़ाई जोन करत त हम करी आ ना करी हमरा खातिर रउआ कबो हम रउआ खातिर धन हो गइल बनी पाके ठीक ना। अच्छा चल ठीक है धन्य बालू त चल तोहरे पे खा जाए। कैसे मरद पकड़ लेला से ये भगवान।